पिछले दो वीडियो में हम लोग मंजर भाग 2 का जो पहला कहानी था उसके बारे में चर्चा कर रहे थे, भाफल कांदा के बारे में। तो भाफल कांदा का जो पहला वीडियो था उसमें आपको बताया गया डिटेल वाइज कहानी को पावर पॉइंट के माध्यम से। दूसरा वीडियो जो था उसी कहानी को हम लोग शॉर्ट फॉर्म में माइंड मैप के थ्रू रिवाइज किए। माइंड मैप को रिवीजन करने में हमको 10 मिनट, लगभग 9-10 मिनट लग गया था, लेकिन खुद से आप उसको पढ़ते तो मात्र 4 से 5 मिनट में उसको आप रिवाइज कर सकते हैं। इसका फायदा आपको तब पता चलेगा जब एग्जाम काफी करीब होता है। जब करीब होगा ना एग्जाम, तो उस समय हम लोगों को पता नहीं चलता है क्या पढ़े क्या है ना छोड़े। उस समय बहुत सारे सब्जेक्ट हम लोगों को पढ़ने होते हैं। उस समय अगर रिवीजन करने के लिए इस तरह का माइंड मैप आपके पास होगा तो आप बहुत क्विकली किसी भी चीज को रिवाइज कर सकते हैं। झारखंड जैसे सब्जेक्ट को भी हम लोग माइंड मैप के थ्रू रिवाइज करवाए थे। सारा वीडियो आपको हमारे चैनल में मिल जाएगा। तो उसी तरह हम लोग प्रयास कर रहे हैं, मंजर भाग 2 का भी जो कहानी आपको बताया जा रहा है उसको माइंड मैप के थ्रू रिवाइज करवाया जाए। हम लोगों का पढ़ाने का तरीका आपको बता दिया गया था। सबसे पहले डिटेल वाइज हम लोग कहानी को समझेंगे, फिर उसका रिविजन करवाया जाएगा माइंड मैप के थ्रू, ताकि आप उसको कभी कभी देखते रहें और उससे संबंधित जो तथ्य है आपको हमेशा याद रहे। और तीसरा हम लोगों का काम होगा इस कहानी से संबंधित क्या क्या MCQ बन सकता है उसको जानना। तो आज हम लोग यहाँ पे पहला जो कहानी है भाफल कांदा, उससे संबंधित 17 प्रश्न को यहाँ पे सॉल्व करेंगे और जानेंगे इस कहानी से कौन कौन से प्रश्न यहाँ पे बन सकते हैं। और इसी तरह से प्रश्न और भी आप बना सकते हैं खुद से और याद कर सकते हैं इस पूरे कहानी को, ताकि एग्जाम हॉल में किसी तरह का कोई परेशानी ना हो। और जैसा कि आपको कहा गया, आपका टारगेट होना चाहिए क्षेत्रीय लैंग्वेज अगर आपका है तो 90+ आपको बना के आना है। एग्जाम हॉल के प्रेशर में भी आपको कोई चीज भूलना नहीं। अभी तो एक आध कहानी पढ़ेंगे तो आपको लगेगा सारा चीज याद ही है, लेकिन जब सारा सब्जेक्ट आप पढ़िएगा, मैथ, रीजनिंग, आपका GS का सब्जेक्ट पढ़िएगा, साइंस पढ़ के जाइएगा, नागपुरी में ही व्याकरण पढ़िएगा, बहुत सारे कहानी जो है उसको आप पढ़िएगा, कविता पढ़िएगा, और उस बीच में आपको अगर एक पर्टिकुलर कहानी का कोई भी तथ्य याद है तो वो बहुत मायने रखता है। चलिए हम लोग धीरे धीरे इसको पढ़ते हैं ताकि आप रिविजन करते रहें, पढ़ते रहें, तो आपको ये तथ्य जो है लंबे समय तक याद रहे। सबसे पहला क्वेश्चन आपको यहाँ पे दिख रहा है, इसमें पूछा गया है कहानी या कहनी, जिसको हम लोग नागपुरी में कहते हैं कहनी, भावल कांदा कर कहनीकार की है के। तो रौरे मन के बताल जा रहे हैं कि इकर जे कहनीकार है के उकर जन्म जे है वो गुमला में होए रहे और इनका मृत्यु जो है 1991 में कैंसर से होए रहे। इकर जीवन कर एक बहुत बड़का हिस्सा जो है रातू रोड कर आसपास गुजरलक और हुए अपन घर बनाए के रह रहे। तो ई केकर बारे में हम बताए रही, रौरे मन बतावा। पहला ऑप्शन है कि पंचम साहू, दूसरा ऑप्शन है कि रामजीत सेनापति, तीसरा ऑप्शन है कि प्रफुल्ल कुमार राय और चौथा ऑप्शन है कि कर्म दयाल। तो रौरे मन के बताया जा रहे हैं प्रफुल्ल कुमार राय के बारे में। प्रफुल्ल कुमार राय जो है वो रातू रोड में घर बनाए के रह रहे हैं और उसी कर आसपास जे उनके देखले उनके कहानी के रूप में वो लिखले। ध्रुवा रांची से है ना तनिक दूर पड़ेला, तो हुआ जे शंकर रहे, चाहे हुआ कर जे पात्र रहे, पोढ़ा रहे, धुचवा रहे, उकरे बारे में तो वो अपन भाफल कहानी में बताए हैं। तो इकर आंसर जे हो जाई वो प्रफुल्ल कुमार राय हो जाई। दूसरा कहानी है, दूसरा क्वेश्चन है कि कहानी भाफल कांदा में कौन शहर कर चर्चा भेटाल जाएला। तो रौरे मने अगर पढ़ होबा या वीडियो के देख होबा तो रौरे मन के पता होगी कि इकर में कौन शहर कर चर्चा हुई है। तो चला ऑप्शन के देखीला। पहला ऑप्शन है कि रांची, दूसरा ऑप्शन है कि गुमला, तीसरा ऑप्शन है कि साहेबगंज और चौथा ऑप्शन है कि दुमका। तो हमनी जानीला कि यहाँ जे कहानी कर एक तरह से कह सकीला कहानी जे जगह कर बारे में बताएला वो रांची के कैसे विस्तार हुआ थे वह सब कर तो चर्चा रहे कि रांची कर जे विस्तार हुआ थे ओकर ठौर पाना मुश्किल है कि कहाँ कहाँ एकर विस्तार हुए लायक है। उसी कर करीब रहे एगो धुरवा जगह जहाँ HSC बसल है उकर बारे में भी चर्चा रहे, लेकिन धुरवा ऑप्शन में रहे नहीं, तो हमनी के एगो ऑप्शन मिलत रहे रांची से, हमनी सही आंसर माइन के चली। अगला क्वेश्चन है कि भापल कांदा कहानी में कौन शहर पसरे लायक है। तो एखन तुरते रौरे मन के बताली, तो चला चार ऑप्शन में देखा कि उ जे है कौन ऑप्शन में भेटाला, सिमडेगा, हजारीबाग, रांची और दुमका। तो ई है रांची के बारे में। रांची में नया नया रेल बनत है, ब्रिज बनत है, नया नया भवन बने थे, आदमी मन कर रेला हिया आवत है, नया नया आदमी आए के हिया बसे लायक है, इकरे बारे में तो बताल जा रहे कहानी में। अगला क्वेश्चन है कि शंकर भापल कांदा कहानी में ध्रुवा केकर से भेंट करे जाला। तो एक्चुअली कहानी रौरे मने पढ़ होबा या हम जिकर बतात रही तो हुआ पता रहे कि पहले वो एक जन से मिले जा रहे हैं और वह व्यक्ति जो है वो दूसरा कोई से मिले ले उके भेजलक। तो ये दोनों व्यक्ति के रहे, पहले हम ऑप्शन पढ़े थे तब रौरे मन के याद करा दो। तो पहला है कि सुकरा, दूसरा है कि सोमरा, तीसरा है कि डोमना और चौथा है कि रूपना। तो उम्मीद करीला रौरे मन ने जानत होबा कि सुकरा एकर सही आंसर हुई। तो पहले वो सुकरा से भेटाइला, सुकरा जे रहेला वो सेक्टर 3 बट कर रास्ता के दिखा देला कि जगन्नाथ जे मंदिर है ओकरे पूरा बट से जाबा बोले न्यू मार्केट भेटाई हुंदे जगन्नाथ कर घर के। जगन्नाथ एगो मंदिर भी है के, जगन्नाथ यहाँ कर एक पात्र कर नाम भी है के जेकर घर जे है शंकर जात रहे और ओकरे घर जाते कर संदर्भ में बहुत कुछ वो देखेला से कि कहानी में बताया है। तो अगला कहानी कर क्वेश्चन है कि क्वेश्चन नंबर 5 जेकर में पूछे कहानी भापल कांदा में शंकर सुकरा से भेंट करल पाछे केकर से केकर हिंगा गेलक। तो सबसे पहले वो सुकरा जगह गेलक, फिर वहाँ जे भी है ना भात पानी करलक, ओकर बाद दाल पानी करलक, जो भी खाना उना खालक, ओकर बाद वो कहाँ गेलक। तो चार ऑप्शन है, जयराम हिया, जयनाथ हिया, जगन्नाथ हिया, बिकिता हिया। तो हमनी जाना थी एखन रौरे तुरते बताल गेलक रौरे मन के कि जगन्नाथ हिया वो गेलक। अगला क्वेश्चन है कि कहानी भापल कांदा में झारखंड राज्य कर कौन पुरना और प्रसिद्ध मंदिर कर जिक्र करल जाए। तो एखन तुरते बताली कि जगन्नाथ मंदिर जेके बनवा रहे हैं एनी शाह 1691 में, उकरे पूरब बट से ही रास्ता के दिखाए रहे हैं। तो जगन्नाथ मंदिर का चर्चा है, तो चला यहाँ चार ऑप्शन में देखी ला जगन्नाथ मंदिर कहाँ है, सोमनाथ मंदिर, रामरेखा मंदिर, महामाया मंदिर और जगन्नाथ मंदिर। तो इकर ऑप्शन डी जो है वो सही आंसर हो जाए। अगला आंसर क्वेश्चन यहाँ पे देखी ला कि कौन सा इकर में प्रश्न पूछे। भापल कांदा कहानी में देवल कथन बगरा उषण नाम और पीट कर धुचुआ बाप छुआ के थापा थापी मारबे की केकर है की। तो ई जे इन्वर्टेड कोमा में रौरे मन के जब हम माइंड मैप भी देवत रही तखन भी कह रही कि कुछ कुछ स्टेटमेंट के रौरे मन के याद करे है, काहे कि ई स्टेटमेंट जो है एग्जाम में देखे ले हमनी के मिलेला। तो जखन पोढ़ा जे अपन बेटा धुचुआ के मारत रहे, सही बेरा पोढ़ा कर जे जनाना जनाना रहे या एक तरह से कह सकीला धुचुआ कर जे माय रहे, वो डरे डरे कहत रहे पोढ़ा के कि इतना मत मार छुआ के कहीं कुछ हो ही ना जाए। तो यही चीज यहाँ पे तो रौरे मन के यहाँ चार गो ऑप्शन में देखे कर प्रयास करी ला कि कौन ऑप्शन में इकर सही आंसर मिल है। तो धुचुआ कर माय कर, धुचुआ कर बाप कर, शंकर कर। तो एखन रौरे मन के बताल गेलक कि ई जे वक्तव्य रहे या ई जे कथन रहे वो केकर रहे, धुचुआ कर माय कर। अगला हिया देखिला देवल कथन कहनी भापल कांदा में एबो के है कि सुन तो केकर है की। तो यहाँ ए भाफल कांदा में के कहेला ए वो के है किस सुनतो, शंकर कर, धुचवा कर, शुक्रा कर और सुरुज कर। तो रौरू मन के कहानी अगर याद हुई तो हम बताए हो अब कि जैसे जैसे वो आगे जात रहे वही सेक्टर 3 वाला रास्ता में जात रहे जगन्नाथ से मिले, तखन वो बहुत कुछ देखलक। ओकरे में एगो देखत रहे कि एगो पोढ़ा जे रहे अपन बेटा के जे अधेड़ आदमी रहे, वो अपन बेटा 10-11 साल का बछर का छुआ रहे से के मारत रहे। तो उ के लागलक काले ही छुआ के मारत है, सली उ आवाज देवेला के वो के है किस काले ही छुआ के तोय मारत है। तो हिया केकर ई जे वक्तव्य है के या एक तरह से कही कथन के कर है के, तो ई जे है के शंकर कर है के। तो एकर आंसर जो है जाई ई हो जाए। अगला क्वेश्चन यहाँ पे हमने देखा तो क्वेश्चन नंबर यहाँ पे 9 होएला। क्वेश्चन नंबर 9 में यहाँ देखा थी तो क्वेश्चन नंबर 9 का पूछे तनी के हाँ भापल कांदा कहानी में छोट एखन छुआ के मारा थे। तो के मारा थे, शंकर मारा थे, धुचुआ मारा थे, धुचुआ कर बाप मारा थे, धुचुआ कर my मारा थे। तो के मारा थे, धुचुआ कर बाप। तो सेले तो यहाँ कहल जाए है कि भाफल कांदा अंदर अंदर जे दुख रहे से के अपन बेटा में उ का करत है निकला थे, जे खीस जे दूसरा में नहीं निकला पारलक, जे सरकार में नहीं निकला पारलक, जे अमीर आदमी में नहीं निकला पारलक, उ खीस के उ जो है अपन बेटा में निकलात रहे। सेले तो कहते कि इंसान जे भाफल कांदा अंदर अंदर भफाते से तरह इंसानो दुख से अंदर अंदर कुढ़े लायक है, उ अपन दुख के जहां ना कमजोर आदमी पावेला से कर में उ एक तरह से कहीं दिखाई देवेला। तो कमजोर एखन ले इकर सामने के है, ओकर छुआ है, ओकर छुआ तो ओकर विरोध नहीं कर सकेला, से ले हिया के मारे लायक है। तो इस तरह से हिया इकर आंसर हो जाए सी ऑप्शन। अगला क्वेश्चन नंबर 10 देखिए, भापल कांदा कहानी में केकर मूड़ी फाइट जाए रहे और लहू निकलत रहे। तो रौरे मन कर चार गो ऑप्शन है, शंकर कर, धुचवा कर बाप कर, धुचवा कर my कर। तो एगो एखन कहानी हमनी पढ़ी से रौरे मन के बहुत आसान बुझात हुई, लेकिन जब सब कहानी पढ़ब और उकर बाद से एगो क्वेश्चन आई और उस समय रौरे मन के याद रही तब बड़का बात है। तो यहाँ धुचवा के मुड़ी एक तरह से कही कि मार के ऊपर से लहू निकला दिलक उकर बाप। तो यहाँ आंसर हो जाए ऑप्शन बी धुचवा कर। अगला क्वेश्चन देखिला, शंकर छुआ के मारे के देख के मन के बोलालक। तो हमनी देखली कि जब उ पहुंचे ने पारलक और उकर आवाज उकर पहुंचते तक उ एगो कुरिया में घुस गेलक, तो से तक ले यहाँ है ना अब देखत नया आदमी रहे शंकर, तो के कहलक हुआ जे भैंस धोवत रहे या भैंस के लेके तालाब में रहे, तो हे मन के कहलक जे अहिर मन रहे से के कहलक कि तनी रौरे मन हिया कर आदमी है का देखा काले उ छुआ के मारे लाई। तो किसान मन के, अहिर मन के, मजदूर मन के, पुलिस मन के, तो हिया के उ बुलाएला अहिर मन के, जेकि भैंस धोवा मन भैंस के धोवत रहे। अगला क्वेश्चन है कि क्वेश्चन नंबर 12, भापल कांदा कहानी में के मन मूड़ फाटल छुआ के बाहरे निकला, अहिर मन, शंकर, शुक्रा और शुमरा। तो इस तरह से यहाँ कर आंसर हो जाए ओहे अहिर गुट में से या एहो ओहे समूह से जो अहिर मन धोवत रहे भैंस के, ओहे मन से एगो आदमी जाएला और ओहे कुर्गा से निकलाएला और हुए से देखन निकलाल जाएला छुआ के, तो पूरा छुआ जो है लारू पाथू हुआ रहेला, लहू लुहान हुआ रहेला। अगला क्वेश्चन है क्वेश्चन नंबर 13, धुजवा कर बाप ले का नाव रहे भापल कांदा कहानी में, इतवा, सोमरा, पोढ़ा और मंगरू। तो धुजवा कर जे बाप रहे उकर नाम रहे पोढ़ा, ऑप्शन सी। अगला कहानी सॉरी अगला क्वेश्चन जो है सके देखी ला। कहानी भाफल कांदा में देवल कथन के करे के, तो फिर से एक कथन रौरे मन के देवल जाए है, रौरे मन बतावा इकर आंसर का हुई। एक तो सार खेत डांड गेलक, कोनो काम धंधा कर ठेकान नहीं, तहां कुली काम कर के माड़ भात मोय देबे करो ना, मुदा की भाफल कांदा तेहे मोर जीव के हलकान कर देलक। तो बोला था ना, या आपको कहानी में बताया गया था कि पोढ़ा जो था वो अंदर ही अंदर कुढ़ रहा था। क्यों? क्योंकि उसका जमीन छिन गया, उसको रोजगार के लिए कुछ काम नहीं मिल रहा है, कहीं से थोड़ा बहुत कमा के कुली का काम करके वो ला रहा है, उसमें भी उसका बच्चा कुछ एक्स्ट्रा अगर मांग ले रहा है तो वो गुस्सा जो है अपने बच्चे पे ही क्या कर रहा है, निकाल रहा है, क्योंकि दूसरे पे वो निकाल नहीं सकता है। तो अंदर अंदर जो उसका गुस्सा था वो अपने बच्चे पे निकाल रहा है। और ये जो कथन है वो उसी का है। मारने के बाद जब निकलता है तो यही बोलता है ना, उसके चेहरा में थोड़ा सा डर भी आ जाता है कि हम अपना बच्चा को मार दिए, पता नहीं उसके साथ कुछ हो ना जाए। तो ये डर भी रहता है। गुस्सा समय तो आदमी कुछ भी कर देता है, लेकिन बाद में जब एहसास होता है तो लगता है कि हम कुछ गलत कर दिए। तो वही जो कथन था वो किसका था, तो पोढ़ा का था। तो ये जो कथन है आप देखिए ऑप्शन में कहां है पोढ़ा, और उसका आंसर वही होगा। शंकर है, सुकरा है, धुचुआ है और पोढ़ा है। तो इसका सही आंसर हो जाएगा आपका पोढ़ा। तो इस तरह से यहाँ पे 14 क्वेश्चन हम लोग देख लिए। अब यहाँ पे और 3 क्वेश्चन है, चलिए 3 क्वेश्चन को देखते हैं। और इस तरह से हम लोगों का ये चैप्टर क्वेश्चन के माध्यम से भी आपका रिविजन हो गया। तो क्वेश्चन नंबर 15 बोलता है, भापल कांदा कहानी में कौन हॉस्टल कर नाव भेटायला। तो जब देखिए वो जाता है तो अंतिम समय में शंकर क्या देखता है कि अमीरी और गरीबी का समाज का जो दो हिस्सा वो देखता है। एक साइड कहाँ रशियन हॉस्टल या होटल कर सकते हैं या रशियन लोगों का जो जीवन है उसको देखते हैं। एचईसी का निर्माण आपको बताया गया चेकोस्लोवाकिया और रूस के सहयोग से हुआ था। तो जो बाहर से आए थे, चाहे हमारे राज्य से बाहर हो या देश से बाहर लोग आए, उनका जीवन जो है काफी संपन्नता से व्यतीत हो रहा था और यहाँ के लोग जो है उसको दो वक्त का ठीक से रोटी तक नहीं मिल पा रहा था। तो यही जो समाज का असमानता है उसको वो बोल रहे थे कि इस बात को बोलने से भी कोई फायदा नहीं। यही तो था ना, शंकर यही सोच रहा था कि कुछ ऐसा बात था उसके मन में जिसको बोलने से भी वो बच रहा था, क्योंकि इसको बोलने से इसका कोई उपचार भी नहीं था और खुद का भी मन खराब हो रहा था, दूसरे का भी मन खराब हो रहा था। तो यहाँ पे वो क्या देखता है, तो है ना, रशियन हॉस्टल भेटालक, अमेरिकन हॉस्टल भेटालक, जर्मन हॉस्टल भेटालक और इंडियन हॉस्टल भेटालक। तो इसका सही आंसर हो जाएगा रशियन, क्योंकि एचईसी के बारे में यहाँ पे बताया गया है। दुचुआ के उकर बाप काले मारलक, भापल कांदा मांगे के से खिसाए के, अमा मांगे से खिसाए के, नवा झूला पैंट मांगे से खिसाए के, नशा करके खिसाए के। तो इसका सही आंसर हो जाएगा भापल कांदा मांगे के खिसाए से। तो भापल कांदा तो एक संकेत है, एक छोटा सा चीज देने में एक पिता अगर असमर्थ है तो कहीं ना कहीं गुस्सा जो है वो ठीक है, गुस्सा निकालने का वो माध्यम गलत था उसका, लेकिन कहीं ना कहीं तो गुस्सा उसका निकलेगा सरकार के, है ना, सरकार के कारण या जो भी अधिकारी है, नेता है, उनके कारण जो उनका जीवन एक तरह से बदतर बन गया है, तो वो गुस्सा वो अपने फैमिली पे या अपने से जो कमजोर व्यक्ति है उस पे ही वो निकालेगा। ऐसा सामान्यतः हम लोग देखते ही हैं, अपने से कमजोर व्यक्तियों पर सारा गुस्सा निकाला जाता है। भापल कांदा कहानी में धुरवा बटे झोपड़ी में केमन रहत रहे। तो झोपड़ी में आपको माइंड मैप में भी बताया गया था कि कुली मन रहत रहे, कबाड़ी मन रहत रहे, यहाँ पे दिया है दोनों रहत रहे और है ना मंतरी मन रहत रहे। तो यहाँ पे कौन थे, कुली और कबाड़ी थे। इस तरह से इसका आंसर हो जाएगा कुली और कबाड़ी। अगर आप वीडियो में अभी तक बने हुए होंगे, पिछले 2 वीडियो को अगर आप पूरा देखे होंगे तो आप समझ पा रहे होंगे हम किस तरह से आपको चीज़ों को समझाने का प्रयास कर रहे हैं। डिटेल वाइज कहानी हम बहुत मेहनत करके आपको पावर पॉइंट बना के दिए हैं, पीडीएफ आपको टेलीग्राम चैनल में मिल जाएगा। उसके बाद आपको माइंड मैप के थ्रू चीज़ों को रिवाइज करवाया गया और उसके बाद लास्ट में हम लोग एमसीक्यू के थ्रू भी आपको कहानी को बताने का प्रयास किए। देखिए 2 पीडीएफ आपको हमारे टेलीग्राम चैनल में मिल जाएगा। पहला जो पावर पॉइंट वाला वीडियो था उसको हम लोग पीडीएफ के रूप में दे दिए। दूसरा वीडियो जो अभी एमसीक्यू वाला है ये भी आपको मिल जाएगा, वीडियो के बाद मिल जाएगा, या हो सकता है हम पहले डाल दिए होंगे, वीडियो बाद में हम बना रहे होंगे। तो इस तरह से यहाँ पे वीडियो पहले हम बना चुके हैं, हो सकता है अपलोड करने से पहले आपको क्वेश्चन मिल जाएगा, ऐसा हम बोलना चाह रहे थे। एक चीज का पीडीएफ फिलहाल आपको हम नहीं दे पाएंगे फ्री ऑफ कॉस्ट में, वो है माइंड मैप का, क्योंकि माइंड मैप एक सॉफ्टवेयर है जिसको खरीदने के लिए हमको पर ईयर वहां पे पेमेंट करना पड़ता है, वो पेड सॉफ्टवेयर है और सारा चीज हम फ्री ऑफ कॉस्ट नहीं दे सकते हैं, क्योंकि अगर हम वहां पे कुछ पेड कर रहे हो सॉफ्टवेयर को यूज करने के लिए तो आपका भी फर्ज बनता है कि कोई चीज अगर आपको मिल रहा है तो उसमें कुछ ना कुछ आप कॉस्ट आप वहां पे अदा कर सकते हैं। हम जो भी चीज फ्री ऑफ कॉस्ट वाला सॉफ्टवेयर है उसको फ्री दे रहे हैं, बनाने में हमको मेहनत लग रहा है उसका कोई हम चार्ज नहीं ले रहे हैं, लेकिन हाँ जिस सॉफ्टवेयर को यूज करने के लिए हमको पैसा लग रहा है उसके लिए हम थोड़ा बहुत आपसे चार्ज करेंगे। कितना करेंगे वो आपको बाद में पता चलेगा। अभी फिलहाल आप वीडियो देखते रहिए, जैसे जैसे यहाँ पे आपका माइंड मैप बनेगा, एग्जाम अभी नोटिफिकेशन आया नहीं है तो बहुत कोई सोए होंगे, व्यू भी आप देख रहे होंगे बहुत कम जा रहा है, लेकिन फिर भी हम कहे हैं कि इस बार चाहे व्यू 1 जाए 2 जाए, हम यहाँ सारा वीडियो बनाने का प्रयास करेंगे। एक दिन लेट हो जाए, 2 दिन लेट हो जाए, लेकिन वीडियो आपको कंटिन्यू मिलता रहेगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।